बीनणी, कोई रोटी खवाणी के भूखा ही मारी? अरे माथे 9 बजी है, थऊं अजे रोटी कोनी बणी? सासू जी, रोटी तो जणी तैयार कर लूं, सब्जी बणियोड़ी पड़ी, आटो लगायोड़ो पड़ियो, मैं क्यो के थाने गरमा गरम फलका जिमाड़ूं, जणूं कोनी बणाई। वाह बे, जिमाड़ियो थे गरमा गरम फलका। मने तो लागे थारो तो ओ विचार है के भूखा मारूं, आ डोकरी मरे न पापों कटे ने मारे राज ठाट वे जाए अटे। सासू जी, थे ओ कोई को रिया, मैं एड़ो क्यों होचूंला? मैं तो थाने गरमा गरम फुलका जिमाड़ री थी। वाह बे, मारे मुंडो में देखे रे, जा फटाफट रोटी ला मारे। हाँ? अरे मारी लाडो, मारी चकली, मारो बेटो आयो है। आव, आव। ने ओ कोई तू इतनी थाकी की कणे? मने लागे थारी हऊ थने दख घणो देवे। भाई ये मारी छोरी रो का हाल कीधो? ना माँ, मारी हऊ तो घणी चोखी है, मारो घणो ही ध्यान राखे। और मारो तो इण बार नी 5 किलो वजन वधियो है। माँ, थने तो ध्यान ही से, मैं रोटी खाई लूं नी तो मारती घर रो काम कोनी वेवे। जो मैं ना बिना खाए फटाफट घर रा काम निवोड़ूं नी, तो मारी सासू जी मने चार बार केवे, अरे मने पकड़े पकड़े ने जबरदस्ती जिमावे के नी बेटा, पहला तू जीम, थने आलस आवे, तू थोड़ी देर हुई जीजे पछे काम कर ले, बाकी भूखी मत काम कर। इतो ध्यान राखे मारो। अरे मारी बेटी तो दौड़ दौड़ ने काम करे जो हऊ ने वाली वईस। ने एक आ थारी भाभी देख, वगर अक्कल री कटकटी पोने पड़ी है। देख, अबे तू आई है ने यूं नी के आने पगे लाग जाऊं, हैं? कटकटी फोन रे ठीकड़ा में बसेड़ा खावती वई, कमरा में पड़ी वई, मारोणी वे ज्यूं। बीनणी, ए बीनणी, मारी बेटी आई है, तू बाहर कोनी आई जे? बीनणी, को थारो बाप मर गयो जको मां बैठी है? माँ, तू यूं कीकण के भाभी ने? और भाभी तो छत माथे कपड़ा हुका रिया, मैं बारू आई जणीस दिख गया मने। माँ, देख भाभी थारो इतो राखे, थने यूं बात कोनी करनी चाहिए। हेंग दिन तू हाका करती रेवे भाभी ने। ए बाई सा, आवो, आवो। भाभी सा, कीकण ठीक हो? पगे लागूं बाई सा। वाह सा, वाह। एड़ा लखण तो माँ दीधा ही नी वई के पगे लागे नी तो पाकती आगती पाकती जित्ता बैठा वे हेंगों रे पगे लागी जे। हऊ नंगे कोनी आई थने, हऊ रे पगे कोनी लागी जे। सासू जी, बाई सा रे पगे लागने थाने अठे नी सारी थी। मने ध्यान नी के हेंगों रे पगे लागी जे। ए माँ, तू कित्ता हाका करे भाभी ने? पगे लागूं सासू जी। वाह वाह अबे। जा अबे चाय पानी री व्यवस्था कर, मारी छोरी आई है। बाई सा थे बैठो, मैं थोड़ी चाय बनाई लाऊं। अरे भाभी नी, हालो आपां दोई चाय बना लो, थोड़ी बातें ही कर लो। भाभी सा, कीकण ठीक हो के? आवो, आवो, आज तो जबरो मतो कीधो। तो पछे कोई करूं, एड़ी नी जेड़ी बीनणी आई है मारे तो, नी कोई काम री, नी कोई काज री। अरे मुंडे ही तक कोनी बुलावे, ने घर रो काम ही कोनी करे। हेंग दिन मारोणी ज्यूं पलंग माथे पड़ियोड़ी रे, हेंग घर रो काम ही निवोड़ दियो। अबे मैं एकली बैठी कंटाली सी थी जो मैं क्यो हालो पड़ोसी और बातों करने पाओ। मारो तो एड़ो दिमाग खराब है, कोई कहूँ, आगी बीनणी नी आवती जण मैं होरी हती। मैं तो होस्यो बीनणी आई न काम करी न मैं मौज करूँ। अरे काना मौज वे है, रोटी बनान देवो विनो ने, जणे तो कटी उठे ने वे जीमे। एड़ी बीनणी पोने पड़ी मारे तो। अरे पछे मारी बीनणी कौन सो काम करे है, हेंग दिन हुती रेवे है। कोई काम रा कोनी, लखण ही कोनी माय। मैं तो कहूँ, अनी माँ कट कोई हिकायो है, कदी आवे के तो मैं तो एड़ो मायनो पाड़ूं, कोई लखण देवे ही कोनी कोई, हैं? बेटियों ने खाली ब्याह करने मेल दे, लखण तो घालना चाहिए थोड़ा घणा। माँ, तू भाभी रे बारे में गलत गलत क्यों बोल रही है? भाभी तो इतो काम करे, फिर भी तू भाभी ने गलत केवे। अरे कविता, तू कद आई है? आज ही आई, थे देखी जणीस। अरे कोई तो कहूँ मैं अबे थोने, भूंडो मारो ही लागे। अरे मारो इस बेटो मारो कोनी रियो। अरे पूरो रो पूरो वस में कर दियो, मुट्ठी में कर दियो। आ तो एड़ी आई है लारे, मारो छोरो है नी, रोज कई न कई खावा ने लेने आवे, ने कमरा में वळे ने खावे दोई जणा। कणी तो लावे मावा री कचोरियां ने कणी तो लावे फ्रूट ने बीजा ने कई रे कई लावे। अरे तो लखण तो एड़ा इनो में ए रे है। थोन ध्यान है, काले लेने आयो नी गुलाब जामुन ने वे के जको आगी मावा री कचोरी काले लेने आयो है, जको मन थोड़ी दीधी है। मैं तो काले वार जोऊं के मैं के राते देखूं कितना बजे हुती मैं, 11 बजे पछे मन नींद आई। मैं क्यो अभी आवे ने कहे के भाई ले गुलाब जामुन खा ले, थार मावा री कचोरी लई। बाकी कोनी, क्यों लुगाई ने दोई खादा भाई महीने वळ वळ ने, माँ ने कुण देवे? हाँ, लाई मार सोरो तो वेरीपो देवे, बाकी आ बींदणी भाई, जण कोन लेन आयो हो, ने कई वगत लावे ने कई वगत खावे हो, ने आपो तो मुंडा देखो। सासू जी, मैं तो इन्होंने कियो कि अभी देने आ जाओ तो रात रा ही गुलाब जामुन, पर ए कियो कि ओहो, बाई रे तो डाढ़ घणी दुखे, ने बाई ने मीठो घणो पसंद है, तू अभी देने आई है, तो ये तो अभी खा लेवेला, और हैंग रात नींद नी लेवा देवेला, डाढ़ इतनी कळेला, इण वास्ते हवेर ती देजे तू। देख माँ, भाई ने भाभी थारो इत्तो होस करे, बाकी थने हैंग दिन इन्होंने भूंडा केवणा आवे। अरे माँ, आ भाभी है जको थने भेळी राखे री है, थारी सेवा करे, थने गरमा गरम फलका देवे है। बीनणियों तो थारे वेरी दूजी है, वे तो कोन राखे, नेरी वे वे ने बैठी है। हाँ भाभी, बात सही है, बीनणिया थारे वेरी है, आ तो काम तो करे है। काकी सा, थे तो अबे चुप ही रो। दो मुंडा री बोगी दोई पाड़े बोलो। हैंग लड़ाई रो काम तो थारा ही से। आई आई ने मारी बीनणी एड़ी, मारी बीनणी एड़ी, जको के के मारी माँ नी हैंग हिकाया एड़ा। जको इतनी खोडला करा लागी मारी माँ। पहला तो कोई करती कोनी। आ जावे अठे पंचायतियों करा ने। अरे भाई, मैं तो कोई आऊं कोनी अठे। काकी सा, भलो ही आवो, मैं ना कोन देऊ। बाकी एनी थोरे घर री लड़ाई हमारे घर में क्यों लगाओ? थोड़ो तो विचार करो। मैं तो चाय बनावन रखी थी, मैं के काकी सा ही पीन जाए, काकी सा तो गया, चाय तो लेन आऊं मैं। गुलाब जामुन खा लो। लाओ बेटा, गुलाब जामुन खा ले। अरे बेटा, थारे हावरा में ठीक है के? हाँ माँ, सब बढ़िया है। कितना दिन री छुट्टियों लेन आई? माँ, बस 2-4 दिन। माँ सासू जी के थार मन कर जितो रह जीजे, पर मैं अबे पछे विनो इतो काम कोन वेवे। 4 दिन निकल जाऊं मैं तो। चाय बन गई है, चाय पी लो। लाओ दो भाभी सा। और एड़े साल आवे रोंड, थारी माँ रोंड लकड़ी कोन दीदा। माँ, ओ तू काई बोल रही है? अरे माँ, तू भाभी ने रांड कह रही है और भाभी री माँ ने? माँ, यूं बता, मारी सास मने रांड कही और थने रांड कही जण केड़ो लागी? अरे भाभी इत्तो काम करे रही है, फिर भी तू भाभी ने हुणावे। अरे माँ, आ भाभी इत्तो करे के जको थने दिखी कोनी है, थने नंगे कोनी आवे। हैं, हैंग दिन इने इने हुणावे, ने वे दूजोड़ी बीनणी ने केवे नी, वे बाजारों में रोती फिरे, हैं? पानी पुड़ियो खावती ने, कटी कोई लावती ने, कटी कोई फरे ने, पूछे थने, कोई चीज लावे करे, बीजी थने कदी देवे? ए अतरा देवे री करे री तो मिनको रामे, बेटा ने वो एकला कमरा में घुस घुस ने खावे ने पीवे ने, अरे थने लान दे रे, सब करे रे, भाभी इत्तो राखे रे थारे, तो तू यूं बोले। बेटा, तू इने वास्ते मने हुणावे री है? माँ, मैं जो सही वईला, सही रो हाथ दऊला। माँ, तू ओ होस, इन थारी बीनणी जगह मैं वेवती और मारी हऊ एड़ो बर्ताव करते, थने ठा पड़तो तो केड़ो लागतो थने, हैं? यूं बोले मम्मी। अरे माँ, जो बेटा बहू घणो करे के वेज खारा लागे, और जो बेटा बहू दूर रेवे न कदी सेवा ही कोनी कीधी वे के वे चोखा लागे थोने। विनोरी घणी तारीफ हो गई, बाकी रोज रोटी हाक करने दे, रोज सेवा करे वे थोने कोन दिखे। भाभी, भाभी थे रोवो मती। बाई जी, देखो नी मैं इतो करूं, तो ये नी कदी सासू जी मारती खुश कोनी वेवे। अरे मने हुणावे तो छो हुणावता, पर मारा माँ बाप तक जावे, जण मारो कालजो कोन दुखे। हाँ भाभी, मन ठा है कि तोन कितनी तकलीफ वेवे। अरे माँ बाप माथे बोले जण तकलीफ घणी वेवे, पर भाभी थे रो मत। बींदणी, मन माफ कर दे, मन इतो सब नी बोलनो चाहिए बींदणी। तू तो मारी इतनी सेवा करे, मन गरमा गरम फलका बणान देवे। दूजी बींदणियां तो मन पूछे तक नी, कदी मन चोखी साड़ी लान कोन दीदी, कदी पोशाक लान नी दीदी कि थे पैरजो, और कदी कोई खावा ने भी नी लान दीदो। और थे दो जणो मारो इतो ध्यान राखो, और फिर भी मैं थोन दोनों ने तो सुणाऊं, और तो भी थे मारी सेवा करो। मैं कितनी कितनी बुरी हूँ जो मैं तने इतो सब कुछ सुणा दियो। सासू जी, मन ठा है कि मारती भी गलतियां होवे, पर मैं कोशिश पूरी करूँ कि मैं तो खुश राख सकूँ। और बस इतो ही कहूँ, थे मारे माँ बाप तक मत जाया करो। हाँ बींदणी, आ तो मारी घणी मोटी गलती है कि मैं माँ बाप तक जाऊँ। अरे माँ बाप तक तो उन बींदणियों वास्ते भी नी जानो चाहिए जो काम नी करे या जो कोई गलतियां करे। अरे माँ बाप तो चोखो ही सिखावे है, पर कोई गलत संगत में लाग जाए तो इनमें माँ बाप काई कर सके? हाँ माँ, अब थन समझ आयो है। देख माँ, ये कोई पड़ोसी काम आवेला न कोई दूजी बींदणियां काम आवेला। आ बींदणी थारी सेवा करे है, ने अबे तो इतनी जरूरत कोनी है, जद जरूरत पड़ी के जड़े आई सेवा करी। अण वास्ते कहूँ, अतरो भलो बुरो नी कहणो। थू चोखो राखी, तो बीनणी रो ही घणो ही जीव आई था माथे, ने पछे थारो ही घणो ही राखी। देख, माँ रो प्यार कोई कम वेवे? पीर में कुण कुण रहणो चावे? बाकी मारो मन कोई करे रियो कि मैं तो काल ही पाछी हावरे जाऊँ पी, क्योंकि मारे सासू जी मारो इतो ध्यान राखे तो मने इतनी फिकर वे री कि वे एकला घरे काम कीकर करी, तो मारो तो मन करे मैं काल ही जाऊँ। बाकी थारो इन कदी कदी भाभी री भाई री ओळू आवे जण मैं टाबरों ने मिल न आऊँ। बाकी मारो तो मन ही कोनी करे, इतना मारा सासू जी मने सोरा राखे। हाँ बेटा, आ तो बात साची है। आपा जीव दो तो बींदणी ही जीव दई। तो पछे माँ थने मैं आ ई हमजाऊँ, मिनकों री बातां मत आ, ए पड़ोसी तो लड़ाई लगावा ही बैठा है। तू है नी, भाभी रे हाथे सही व्यवहार राखी के तो थारे ही आगे काम आई। देखो सा, पड़ोसियों ने रिश्तेदारों री बातों में आया हो तो पछे तो घर टूटेला। थे पड़ोसी रिश्तेदार केड़ो ही मीठा बोल दे न केड़ो ही चोखो व्यवहार कर दे के, तो आखिर काम तो बींदणी ही आवेला, सेवा तो बींदणी ही करेला। जो थे बींदणी हाथे चोखो व्यवहार राखो तो थारो बुढ़ापो सुधर जाई। और आपने वीडियो पसंद आया तो वीडियो ने जरूर जरूर लाइक करजो, आगे ते आगे शेयर करजो। धन्यवाद। चैनल सब्सक्राइब करनो एकदम फ्री है, तो आप प्लीज कर दीजो।